ஹரி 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 ஓம் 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 ஐ அம் நோ நோ இன்னைக்கு நம்ம வந்து ரொம்ப அருமையான நூத்தி அறுபத்தி ஆறாவது இது பண்ணுறோம் சம்பூர்ண பாராயணம் பண்ணுறோம் இன்றைக்கி ரொம்ப முக்கியமான நாளும் கூட எப்படி வந்து பண்டரிபுரத்தில் அனைத்து இவர்களும் அனைத்து ஃபார்மர்ஸ் எல்லாருமா சேர்ந்து இன்றைக்கி தான் போவார்கள் அந்த போகிற அந்த இதை தான் நம்ம இன்றைக்கி கொண்டாட போகிறோம் நாராயணியத்தோடு ஸோ எல்லோரும் சேர்ந்துருந்து பாராயணம் பண்ணணும் முழுக்க பாராயணம் பண்ணணும்னு கேட்டுக்கிறேன் இதில் என்னென்னா நமக்கு ஒரு பெரிய ஒரு ப்ளஸ் என்னென்னா எல்லாரும் அவரவர்களுடைய இல்லத்தில் இருந்து நம்மளால் பண்ண முடியறதுங்கிறது தான் அதனால் விடாமல் எல்லாருமாக சேர்ந்து ஃபுல்லாக பாராயணம் பண்ணணும்னு எல்லார்ட்டையும் ரிக்வெஸ்ட் பண்ணிக்கிறேன் இன்றைய நாள் இந்த தேவசாயினி ஏகாதசிங்கிறது வந்து ரொம்ப முக்கியமான நாளும் கூட இதனுடைய கதையாக கிருஷ்ணனை சாக்ஷா ஸ்ரீ கிருஷ்ணனை சொன்னதும் நம்ம கேட்க போகிறோம் லாஸ்ட்டில் சிந்தனை தொழிலை அதனால் ஏகாதசிங்கிறது ஏகமாக துவசிக்கிறது இன்றைக்கு எல்லாரும் சேர்ந்து நம்ம பகவானை பிரார்த்தனை பண்ண போகிறோம் நாராயணம் சொல்ல போகிறோம் ஆடி பண்டிகை வாழ்த்துக்கள் எல்லோரும் சர்வமங்களம் பெற்று சந்தோஷமாக இருக்கணும்னு மனசார பிரார்த்தனை பண்ணுறோம் எல்லோருக்கும் அயல் ஆரோக்கிய சோக்கியம் கிடைக்கட்டோன்னு பிரார்த்தனை பண்ணுறோம் அதனால் இப்போ ஆரம்பிச்சிடுறோம் சம்பூர்ண பாராயணம் ஒன்றிலிருந்து நூறு தசகம் வரை சரியா हरिः ॐ शुक्लां भरधनं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो गुरुर्देवो महेश्वरः गुरुसशाल् परब्रह्म तस्मै श्री कृष्णाय वासुदेवाय देवगीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः वसुदेवसुधं देवं कंसचानूरमर्धनं देवगी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्णकृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हरि ॐ सान्त्रानन्दावबोधात्मकमनुपमितं कालदेशावधेव्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वम् तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्तभाग्यं जनाना ುನ್ಯಲಯಾಡಿಯು ಗುರುಪವನಪುರ ಆಶ್ರಯ ேமதி மதுமிரகே மிதம்பே நித்தபூர்ணே நிவதி பரமான பீயூஷ் నిలీనాజముగ్ధావలి శుభగద మే నిర్మల బ్రహ్మ సింధో కల్లోలుసతుల్యం కలు మలతరం సత్వమాహుస్తాత్మా కస్మాో నిష్కల స్వం సకల వచత్కస్ భూమన్

ం పూర్వమాలోజితమయ్యా నై మధ్యాజే నోచేజీవా కదం మధురతరమిదం తపుత్రసారం నేత్రై శ్రోత్రై పీవా పరమరసూదాంబోధి పూరేరేర

ऐश्वर्य शंकरादीश्वर विनियम विश्व तेजो हरा नाम तेज संहारी वीर विमलम बियशो निस्पृह चो, चो भगीत अंगा संगा सदाशी अखिल विदसिन क्वापिते संगवार्ता तत्वादाघारवासिन मुरहर भगवत शब्द मुख्याश्रयोसी श्रीहरये नमः अच्छा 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 सो ये दे दे डेटा मुझ पे तिलक प्रो भक्ति बात अंतरम करुण्य कुल नेत्र महा जी जी पढ़िंगो मां पढ़िंगो बड़ी बड़ी हां या या होली बोल रिंग रिंग

ுதி பதா மூத்தம் தவச்சிதம் எத்தைலோக்கியம் மோகன மோகன காந்த நோபி மதுரம் மாதுரிய சௌந்தர் தரத்தி சுந்தரத்தரம் आश्चर्यं भुवने न क्य पुष्णाति विष्णु विभो तत्ताद्रिंग मधुरात्मक तव वपु संप्राप्य संपन्मयी सा देवी परमोत्सुका चिरतरम नास्ते स्वभक्तेष्वपि तेनाज्या पद कर्तम चपल्ल्य व तोतभूत लक्ष्मी तावकरामणियक कृते वैयम् परेष भक्तिरेति अस्मिन्नन्यदभिप्रमाण वक्ष्यामि लक्ष्मीपते एत्वद्यान गुणानुकीर्तन रससक्ताकि भक्तजनाग तेश्वे सवसति स्थिरैव दगित प्रस्ताव दत्तादरा नोज्ञता न मनोज्ञता निष्यंदसुंदोनूपरचि सायनमय चेतोक शुण्वता सभ्य प्रेरयते मति मदयते रोमचय गैसी शीतपाष्प विस आनंदमूर्चोत्व

यत्कर्म योग विदम तदूरे त्यपलम पुनः तत्व व्यक्ततया सुदुर्गमतरम चित्तस्य तस्माद् विभो त्वत्प्रेमात्मक भक्तिरेव सततम स्वाधीयसी श्रेयसी अत्यायात बोधे भक्तिपथे तवाप्युचितता मायान्ति किं तावता क्लिष्ट्वा दर्गपते परं तव वपुर्भ्रं पुनः सिद्धात्रत्वमृते विचिन्त्य बहुभिः सिद्ध्यन्ति जन्मान्तरैः त्वद्भक्तिस्तु कतारसामृतझरी निर्मज्जनेन स्वयं සිද්ධන්තිීವ මල ಪ්‍රබෝධ පදවි ಅක්ලේෂත ස්තැන්වති සධ್්‍ය ಸಿද්ධිකාරීජ ಯප್්‍ය ගフィී බෝසයි පಾස්තුು ේත්್වත්ද ේම පෞಡි රසාದ್රතා ෘතතරම්වාත ලಯදීශ්වර ශ್්‍රී කරගේ නමග දසගමුණ පඩන්දූ නාමානී ප්‍රමත පර ಸಿංදෝනිපතිතාහ. स्मरन्तो रूपं ते वरदगद वर्दकत, वरदगदयन्तो गुणकथाः सरन्तो ये भक्ताः त्वयि रमन्ते परममून् अगमधन्यान् मन्ये समतिकथसर्वाभिलक्षितान् कथक्लिष्टं कष्टं दवचरणसेवा रसपरे वि अनासक्तं सिद्धं भवति पद विष्णो गुरुदयां भवद्स्यामि विजने

யிளம் <laughs>

उदंजत रोमांचो कलिदा बखु हस्ताश्रु यदा विस्मर्य सम दुर्बचना पीड़ा परिबावान मारुत के हादी सह तोहिकलु परंजो भी सुगिना है बावत निहिगि सोगम सुबु परिदप्चे किमेद किमेकिमीतम आकिर तीस्ते मां बूद वारदा कदावारम् प्रसमयन बावत भक्तो तम सम जडिते कुरे मां काम सदा

ചിന്ത നിർമ്മല

ध्यायतां सकलमूर्तिमीतृषीं मधुरता कृतात्मनां श्रात्रमोदरु रसरूपमान्तरं ब्रह्मरूपमयि देव पासते तत्समास्वदनरूपिणीं स्थितिं त्वत्समासमादिमयि विश्वनायक आश्रिद आरभे महि इत्थमप्यसन निर्भरोलस त्वत्परात्मसुखकल्पितोत्सव उक्तभक्तकुलमौलितां गदा सञ्चरेम सुग नारदाधिवत्समाधिविजये तु वा षडाश्रये उन्नयत्यज ලංගදේ හමබි සಂති්‍යජන්න தோෝලීಯතේ तोොයි පර නිරාක්‍රக உද್वලෝග කුදුකී තුमುද್දදக සාද්දමේවකරण නිරಯතේ අග්නිවාසරව ලक्षපක්ෂග උත්್ತරයන ජुෂාජதை වதை පාபிಿதோෝරවි පදம்பවපරು මෝදவாන් දුවපදාන්ந்தමීಯදේ. आस्ति दोत्तमहरालये यदा शेषवक्त्रोष्मनार्त्यते ईयते भवतु पाश्रयस्तदा देवसपदमद पुर वा अत्र वा तव पदे वसन् प्राकृत प्लय एदि मुक्तदा स्वेच्छया पुरा विमुच्यते संविद्य जगदण्ड

व्यक्ता व्यक्तमिदं न किञ्चिदभवत् प्राक् प्राकृतप्रक्षये मायां गुणसाम्यरुद्धविकृतौ त्वय्या लयम् लयं नो मृत्युश्च तदामृतं च समभू नाह्नो न रात्रे स्थितिः तत्रैकस्त्वमशिष्यता किल परानन्दप्रकाशात्मना कालकर्मगुणाश्च जीवनिवहा विश्वं च कार्यं विभो चिल्लीलारतिमेयुषि त्वयि निर्लीनतामाययुः तेषां नैव वदन्य वदन्यसत्त्वमयिबो शक्त्यात्मना तिष्ठतां नो चेत् किं गगनप्रसूनसदृशां भूयो भवेत् भवेत्संभवः एवं चद्विपरार्थकालविकदा वीक्षांसि सृक्षात्मिकां बिभ्राणे त्वयि सुक्षुभे त्रिभुवणि भावाय माया स्वयं मायादःखलु कालशक्तिरखिला दृष्ट्वं स्वभावोऽपि च प्रादुर्भूय गुणाण्डिकास्य विततुः तस्यासहायक्रियाम् మాయా సన్నిహిత ప్రవిష్ట పుషా సాక్షీతి గీతో భవాన్ వేదైస్తం ప్రతిబింబతో వివిషివాన్ జీవోపి నైవర కాళాది ప్రతిబోధి సంచోదిత స్వయం మాయా స ఖు బుద్ధిత సృజత్యోసౌ మహానుచ్యతే త్రా సౌత్రుగుణాత్మక సత్వ్రదాన స్వయం జీవేస్ ఖలు నిర్వికల్పమహత నిష్పాదక చక్రేస్మిన్ సకల్ప మోదమహం తహా కల్వసౌ సంపు త్రిగుణస్తమోది బహుళం విష్ణోవత్ ప్రేరణ సోహంచ తృగుణక్రమాతృ విదత ఆసాద్య వైకారి భూయస్తైజ తామస విధివన్నాదేన సత్వాత్మనా దేవానింద్రియమాణినో కృతా వాత పాశ్వినో వహ్నేంద్రాచుతమిత్రకాన్ విధువి శ్రీరుద్రశారీరకాన్ भूमन्मानस बुद्ध्यहं कृतिमिल चित्ताख्यवृत्त्यन्वितं तश्चान्तःकरणं विभो तव बलात् सत्त्वांश एवासृजत् जातस्तैजसतोदशेन्द्रियगणः तत्तामसांशात् ता पुनः तन्मात्रं नभसोम रुत्पुरपते शब्दो जनीत्वद्बलात् शब्दात्योम तदस्य सर्जितविभो स्पर्शं तदो मारुतं तस्मात् रूपमहोमहोतचर सन्तोयं च गन्तं महीम् ఏం మాధవ పూర్వ పూర్వకళనాధర్మాన్వితం భూత్రామమి భగవన్ ప్రాకాశయస్తామసా ఏతే భూతగణస్తంద్రియగణేవాతృత నోచేర్ కుర్భువ నార్మిద్విత దేవరీస్తం నానావితూక్తిర్నుదగణ తావాన్యమూన్యాన్విషం చేష్టాశక్తి ముదీర్య తా నిఘటయన్ హైర్యమండం अण्डं तत् खलु पूर्वशिष्टसलिले अतिष्ठत्सहस्रं समाः निर्बिन्दन्न कृताशतुर्जग जगद्रूपं विराटाह्वयं साहस्रैकलपादमूर्तनिवहै निःशेषजीवात्मको निर्भातोऽसि ఏం చతుర్దశ జగన్మయస్ పాతమీశ తవ పాదత వదంతి తే పాదోర్ధదేశమేరసాత మహా maha dala mat budat man zem ki dala dala tuk dala dala matu zudala jam chajano kinjo rupaga yukalambita lata le dwe choni dala jam chakrapani palam Sirastava sta Yes sama ma esasat जगन्मयदनो जगदाश्रितिरभी अन्र्ब्ध बुषे भगवन्नमस्ते ब्रह्म पदमीश्वर विश्वक छंदंसि केशवघनाव केशा उल्लासी चिलयुगम द्रुहिणस्ेहम पक्षमाणि रात्रिदिवसौ सबता च नेत्रे निशेष विश्वजना चलाक्ष मोक्ष कर्ण दिशोशयुगम तवनासी केव लोभत्रे च भगवरो दशना शमनश्चदंष्ट्रा मायाविलासः सिदं सिदं समीरो जिह्वाजलं वजनमी शशगुन्दपङ्क्तिः मुखरन्द्रमग्निः देवा भुजास्तनयुगं तव धर्म देवः पृष्ठं त्वधर्म इह देवमनः सुधांशुः अव्यक्तमेव हृदयां भुजमं भुजाक्ष कुक्षिस्समुद्रनिवहावसनं तुसन्ध्ये शेभप्रजापदिरसौ वृषणौ च मित्रः श्रोणीस्थलं मृगगणा पदयोर्नखास्ते हस्त्युष्ट्रैन्धवमुखा गमनं तु कालः विप्रादिवर्ण भवनं बदनः आप जवा हो चारों योग मजरनं करुणां बुधे ते संसार जक्रमायि जक्रधरक्रेयास्थे मीर्यम हा जियाद दिदम् बबुरनेर वजनी अमीशा इद्रक जगन माया बबुस्तवा कर्म भाजम कर्मा बसान समये स्मरणी अमाहुहु तस्यां दरात्मा बबुशे विमलात्मने ते पातालयात्य बनमुस्तु निरुन थीरोगान श्री हरये नमः हरि दशमी एवं देव चतुर्दशात्मक जगत रूपेण जातक पुनः तस्योत्वं कलु सत्य निलये जातो सीतादा स्वयं एषं सन्निहिरण्य गत्रमगिल त्रैलोक्य जीवात्मकं योगोस्पीत रजो विकार विकसन नाना सुसुरक्षा रसः सोयं विश्व विसर्ग तत्त हृदयः संपश्य मानः स्वयं बोधं कल्पनवाप्य विश्व विषयं चिंताकुलस्तस्तिवान तावत्त्वं जगतां पदेत

मा रातिदः तस्मै दर्शितवानसि स्मनिलयं माया यत्र कदापि नो विकुरुते पादे जगत्योपही शोक्रोधविमोहसा वसमुखा वा सुदूरं कदा सान्धली च यत्र परम योतिप्रकाशात्मगे दध्येतामपि पापितं विजयते वैकुण्ठरूपं विभो यस्मिन्नाम सहत्कुजा हरिमणि श्यामावतात्विशो नाना

सैन्तप्रसन्नाननम् आजत्कम्बुकदािपङ्कजदर श्रीमत्पुजामण्डलम् शष्ट्रुदुष्टिकरं वपुस्तव विभो अत्रो गमुत्त्वा सयेत् दृष्ट्वा सम्भृत संभ्रमकमलभो त्वहा हर्ष वेशभ संवो निपतिपन जा मनीषि मम विभोनम तदादय वैताव वस्वरिच याच्ठ तम तांबजे आभाम्रे चरणे विनम्रमदस्ते स्प्रृशन गोधस्ते बान सर्गवि बंदोपि संय्ता

Okay, man.